तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब्बो झन के the संगवारी यूट्यूब चैनल में। संगवारी हो, अगर आप मन ला चाहिए हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के प्रति बनत फिल्म के ऊपर जानकारी चाहिए, तो ये बिल्कुल the संगवारी चैनल ला सब्सक्राइब करू। जी सर, पूछिए। सर, इस फिल्म के बारे में बताएं आप। ये बड़े भैया। जय जोहार संगवारी हो। सबसे पहले आप मन ला ये फिल्म के बारे में जानकारी का चाहिए, मतलब जानकारी यही होना चाहिए कि भैया फिल्म कैसे होना चाहिए। फिल्म बहुत अच्छा बने है, फिल्म में बहुत मेहनत करे हन। पहली बार ये है कि फिल्म में कोई महिला निर्देशक आप मन ला देखे ला मिली, जेकर काम करे। भव्य फिल्म बने है, साउथ जैसन टेस्ट आप मन ला चाहिए, जेकर शिकायत हमेशा रहत रहिसे, वो आप मन ला एमा पूरा पिक्चर में फुलफिल होत दिखही। ये मोर छोटे भाई किरदार करे है, जेकर काम आप मन ला बहुत मजा आही। एकर से बहुत कुछ सीखे ल मिलिस हे मोला। ये गुणी एक्टर बोलथे कम। जो भी करे हो, सर सिखाए मोला। पहली बार महूँ कोई महिला निर्देशिका, मतलब निर्देशिका के अंदर में काम ला करे हो। मैं तो कुछ बोले नहीं आया मोला, फिर भी बहुत अच्छा लगिस हे। आप मन जरूर देखो पिक्चर ला, आप मन ला बहुत अच्छा लगी। अउ का बोलूं, अच्छा संदेश प्रधान पिक्चर है। ए दई, ऐसा वाला है, आप लोग देख लेना। और कुछ नहीं है। तो संगवारी हो, बस मैं आज जम्मो दर्शक ला यही आग्रह करूँ या निवेदन करूँ भैया कि आप मन आओ और भारी संख्या में पिक्चर ला देख के ये फिल्म ला जो है एकदम सुपर डुपर हिट बना दो। मतलब मोला चुनाव में जिता दो बेशरम फूल में वोट देकर, वैसे नहीं कहा था। भैया उनकर मन के पहले तो मैं उतना नहीं जानत रहे हूँ, लेकिन उनकर लोकप्रियता देखे में है। गांव में जब शूटिंग करन तो लोगन मन घेर ले ओमन ला, तो उनकर लोकप्रियता बहुत है। और नो डाउट सिंगर कमाल के वो है, और सिंगर के साथ साथ मोर तो ताजुब लगी जब वो एक्टिंग कर, परफॉर्मेंस करत रहिसे, कितना बढ़िया एक्टिंग करे है वो अपन वो, है ना। और ऊपर से फिर अपन आर मास्टर, यूट्यूब के किंग माने जाथे वो, अमलेश नागेश से सब झन ला लाने वाला वही है यूट्यूब में, अगर देखे जाए गुरु कथे सब झन ओकर पाँव छूथे। तो वैसन कलाकार मन के बीच में काम करें, ये खुशनसीबी होथे और उनका चलते अब हमू मन ला थोड़ा बहुत प्रसाद मिल जाथे भैया। अभी मोर आने वाला फिल्म हिंदी फिल्म है गदर 2, और एकर अलावा ये साले आशिक वेब सीरीज है ये, तो शुक्ला वर्सेस त्रिपाठी। ओकर अलावा फिल्म एक और आने वाला है गुइयां दिसंबर में अमलेश नागेश के साथ, और अभी और दो तीन फिल्म की तैयारी चलत है। सर, गदर 2 में जो सनी देओल के साथ काम करने के एक्सपीरियंस बता। एक्सपीरियंस यार, मतलब सबसे बड़ी बात तो खुशी ये बात के रहिसे कि जब वो पिक्चर बनत रही, पहले पिक्चर आ रहिसे, तब वो समय मैं फिल्म लाइन में नहीं रहे हूँ, और सेकंड फिल्म जब ओकर सीक्वल बनिस तो वो फिल्म में मैं काम करत हूँ, तो एकर ले बड़े खुशी की बात और का हो सकत है कि जेला हम टॉकीज में जाके धक्का खा खा के पिक्चर ला देखे रहेन, आज वही फिल्म में हम काम करत हन, तो ये बहुत खुशी की बात है। तो ऊपर से देशभक्ति वाली फिल्म है वो, तो वो फिल्म में हमला जुड़े के मौका मिलिस, एकर ले बड़ी कोई बात नहीं। सर, जैसे गदर 1 में जो है बोरिंग उखाड़े और गदर 2 में वैसे कुछ है क्या, बोरिंग उखाड़े वाला सीन? भैया, तो ये को सन्नी भैया जो है, जब वो चिल्लाथे तो ऐसे बहुत झन के बहुत कुछ उखड़ जाथे। लेकिन तो हर फिल्म में कुछ ना कुछ रहथे उनकर, और इमे भी आप मन ला देखे ल मिलही कुछ यूनिक, काबर कि ये पिछले बार के बतौर का 22 साल पहले के टेक्निक और आज के टेक्निक में फर्क है, तो ये दारी आप मन ला टेक्निकली बहुत साउंड मिलही वो फिल्म में। दर्शक मन ला मैं यही कहूँ भैया कि आओ आप मन भारी संख्या में पिक्चर ला देखव, काबर आप मन के टेस्ट के फिल्म बने हे। जैसे मया दुलार आप मन ले शुरू होके मया ला दे हो, एकर पहले और भी फिल्म चाहे छइयां भुइयां, जैसे जिन फिल्म ला आप मन ला एक मया दुलार दे हो, वैसने आके हमर फिल्म जीरो बनी हीरो ला भी मया दुलार दो। और आप मन भी जीरो से हीरो तो हवोच, मैं कोई वो नहीं, बस पिक्चर ला देख लो तो मोर नजर में महू हीरो बन जाओ भाई। आप धन्यवाद, thank you so much.